जोन्हा जोगे अयंग बंग भाई बहन ख़द्द ख़र्रा, नाम इन्ना अख़दत का नम्है यीशु मसीह नमन बछाबआ गे इन्ना आस उज्जा चिओदस, यहाँ तक शैतान आसिन ख़ेख़ेल नू हूँ, ख़ेख़ेल दिम उइय्या पोल्ला, और शैतान संग इन्ना लड़चस और जितचस, और नमा गे खुशी अर्जाचस। आ यीशु मसीह सी इन्ना नमा गे कैसे और एकासे आस इन्ना जीत मंजस। नाम डंडी ती अख़आ गे ओंगोत और नमा गे एहसास नन्ना रई उर्मी उल्ला का ती यीशु मसीह इन्ना शैतानन मानिम करके हराबाचस, नरक की बलिन मुंजचस, मेर्ख़ा की बलिन आस ख़ोंड़चस, नमा ख़चके। हाँ, शैतान की शक्तिन यीशु मसीह इन्ना मानिम करके इसकस रअस। नाम छोटा सा डंडी के द्वारा नाम अख़आ गे ओंगोत। हाँ, हाँ।